श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालेद्नसुस्तमुन्दशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं ते लोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चिदं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरां पादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनष्टपाप आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभुनीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालेद्नसुस्तमुन्दशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं ते लोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चिदं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरां पादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनष्टपाप आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभुनीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालेद्नसुस्तमुन्दशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं ते लोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चिदं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरां पादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनष्टपाप आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभुनीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे.
श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालेद्नसूक्तमुन्दशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं ते लोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरां पादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनष्टपाप आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभुनीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालेद्नसूक्तमुन्दशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं ते लोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरां पादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनष्टपाप आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभुनीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालेद्नसूक्तमुन्दशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं ते लोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरां पादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनष्टपाप आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभुनीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे.
श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूक्तमुञ्जशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं ते लोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं तेयं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं कुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरां पादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनश्च आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभुनीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूक्तमुञ्जशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं ते लोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं तेयं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं कुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरां पादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनश्च आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभुनीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालयज्ञसूक्तमुञ्जशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं ते लोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवं तेयं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं कुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरां पादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनश्च आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभुनीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे.
श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालेद्नसूक्तमुन्दशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं तेयं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं कुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनष्टपाप आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभूनिधिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. श्री गणेशाय नमः. ओम देवराजसेव मानपावनाग्रिपङ्कजं व्यालेद्नसूक्तमुन्दशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवादितारकं परं नीलकण्ठमीप्सितातनायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवं तेयं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारविग्रहं भक्तवत्सलं चितं समस्तलोकविग्रहं वेणिकं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं कुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तते दृष्टिपातनष्टपाप आपदाजालमुग्रशासनं हस्तसिद्धिदायकं कृपालमालिकन्धरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभूनिधिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं ध्रुवम्